नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रधानमन्त्री ओली व बेलायतया विदेश मन्त्रालयया सचिव साइमन दथुइ भेटवार्ता, नेपाःया आर्थिक विकासय् बेलायतं ग्वाहालि याइगु सचिवया धापू। सरकारं उपराष्ट्रपति पुनया चीन भ्रमण स्वीकृत। जनतायात आश्वासन जक बियाः देय् न्ह्याके मफइगु कांग्रेस सभापति देउवाया धारणा। स्वनिगलय् गैर न्यायिक कथं लँ तःबिया याःगुपाखें पीडित जूपिन्सं राष्ट्रिय मानव अधिकार आयोगय् उजुरी तल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः प्वंक समाचार। नेपाल भ्रमणय् वयाच्वंम्ह बेलायतया विदेश मन्त्रालयया सचिव सर साइमन म्याकडोनल्डं नेपालया आर्थिक विकासय् बेलायत न्ह्याबलें नं ग्वाहालि याइगु धयादीगु दु। बुधबार सिंहदरबारय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली लिसे नापलानाः वय्कलं नेपालया आर्थिक विकासय् बेलायतं याइगु ग्वाहालि छुं नं कमी मजुइगु धकाः धयादीगु खः। ज्याझ्वलय् बेलायत व नेपालया द्विपक्षीय सम्बन्धया थीथी पक्षलय् सहलह तकं जूगु खः। ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं विदेशी लगानीकर्ताया निंतिं नेपालय् बांलाःगु व सुरक्षित वातावरण तयार यायेत सरकार प्रतिबद्ध दुगु धयादिसें प्रधानमन्त्रीया विदेश मामिला सम्बन्धी सल्लाहकार गोपाल खनालं जानकारी बियादीगु खः। अर्को चाहिँ अब संविधानको कार्यान्वयनको बारेमा पनि उहाँहरूको चासो थियो। त्यसमा पनि प्रधानमन्त्रीज्यूले संविधानमा खासै अब समस्याहरू केही छैन र सबैका मागहरू सम्बोधन भएका छन्। कतै केही माग बाँकी छन् भने तिनलाई पनि समाधान गर्ने भनेर मैले बारम्बार वार्तामा आह्वान गरेको छु। र वार्ताबाटै समाधान गर्ने हो, त्यसमा कुनै समस्या छैन भनेर भन्नु। Joint visit from the British Foreign Ministry and the British Development Ministry, and we discussed with the Prime Minister the bicentenary of UK relations with Nepal. Of course, looking back at the success of Prince Harry's visit earlier this year. सरकारं उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया चीन भ्रमण स्वीकृत याःगु दु। सिंहदरबारय् बुधबार च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकय् उपराष्ट्रपतिया जेठ 28 गते निसें असार 2 गते तक जुइगु चीन भ्रमण स्वीकृत याःगु खः। बैठकय् निम्ह सचिवया सरुवा नं याःगु खः। बैठकं सम्पत्ति शुद्धिकरण सम्बन्धी न्हूगु नियमावलीयात मन्त्रिपरिषदया विधेयक समितिलय् सहलहया निंतिं छ्वयेगु निर्णय याःगु खः। बैठकं विज्ञान तथा प्रविधि मन्त्रालय सचिव गजेन्द्र ठाकुरयात सिँचाइ मन्त्रालय व सिँचाइ मन्त्रालयया सचिव अनुप उपाध्याययात विज्ञान तथा प्रविधि मन्त्रालय सरुवा यायेगु निर्णय याःगु उद्योग मन्त्री सोमप्रसाद पाण्डें जानकारी तकं बियादीगु खः। बैठकय् जनआन्दोलनय् घाःपाः जूम्ह सिन्धु उप्रेतीयात वासः यायेगु निंतिं 16,56,000 बीगु निर्णय तकं याःगु खः। माननीय उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनको जेठ 28 गतेदेखि आषाढ 2 गतेसम्म मित्र राष्ट्र चीनको भ्रमण गर्ने स्वीकृति प्रदान गरेको छ। यसै गरी 2062-63 को जनआन्दोलनका घाइते झापा भद्रपुर निवासी श्री सिन्धु उप्रेती थाइल्यान्डमा उपचारको क्रममा हुनुहुन्छ। उहाँहरूलाई रु 16,56,000 दिने निर्णय गरेको छ। नेपाली कांग्रेसया नेता डाक्टर मिनेन्द्र रिजालं कांग्रेस केपी ओलीया नेतृत्वय् वने फइमखु धकाः धाःगु दु। बुधबार येँ ग्वसाःग्वःगु साक्षात्कारय् वय्कलं थःपिं सरकार परिवर्तन यायेगु ख्यलय् मदुगु स्पष्ट यानादिल। प्रचण्ड सहितया प्रचण्ड बहुमत कयाच्वंगु केपी ओली नेतृत्वया सरकारं जनतायात ब्यूगु प्रतिबद्धता पूवंकीगु स्वयेत थःपिं अझ नं 2 ला तक पियाच्वनीगु धइगु वय्कःया धापू दु। यत्रो बजेट ल्याएको छ, यस्तो नीति कार्यक्रम, अब केही महिना हामीले पर्ख्यौँ भने जहाज पनि हुन्छ, पानीको जहाज पनि हुन्छ, हावाको जहाज पनि हुन्छ, रेल पनि हुन्छ, बाटा पनि सब बन्छन्। यस्तो सरकारलाई कसरी हटाउने? यो सरकारलाई हटाउने कामै छैन, यो सरकार बसिराख्ने हो। यो सरकार हटाउनलाई उहाँहरूलाई एक त संख्या छैन, हामीसँग कसरी हटाउने? अर्को के अरे, यतिका काम गर्छु भनेर सरकारलाई काम गर्न किन नदिने? गरिरहोस् काम। अथे नेकपा एमालेया नेता प्रदीप ज्ञवालीं 74 माघ तक केपी ओली नेतृत्वया सरकार दइगु दाबी यानादिल। प्रचण्डं बहुमतीय सरकारया नेतृत्व मयाइगु स्पष्ट याये धुंकूगुलिं आः सरकार परिवर्तनया विषय हे क्वसाये धुंकूगु तकं वय्कलं स्पष्ट यानादिल। बहुमतको सरकारको प्रधानमन्त्री बन्ने मलाई कुनै लोभ छैन भनिसकेपछि लोभ नभएको मान्छेलाई फेरि लोभी बनाउनु त हुँदा पनि हुँदैन। त्यस भएर वर्तमान सरकार 74 माघसम्म रहन्छ, नयाँ निर्वाचन गर्छ र त्यो नयाँ निर्वाचनले जे परिणाम आउँछ त्यो परिणाम स्वीकार गरेर अब अगाडि बढ्ने कुरा हुन्छ। साक्षात्कारय् सद्भावना पार्टीया सह अध्यक्ष लक्ष्मणलाल कर्णं आःया सरकारं थःगु पार्टीया कार्यकर्तायात जक नियुक्त यायेगु ज्या याःगु धासें तःसुइक आलोचना यानादिल। वय्कलं संघीय गठबन्धन आःतक नं आन्दोलनया चरणय् हे दुगु न्ह्यथंसें सरकारं थःपिनिगु जायज माग सम्बोधन मयाःसा वार्ता मच्वनेगु धयादीगु खः। कर्णं कांग्रेस, एमाले व माओवादी मंकाः कथंकुतः मयातले वार्तापाखें ठोस समाधान मवइगु दाबी नं यानादिल। दण्डित गरौँ, दण्डहीनता समाप्त गरौँ। यो काम गरिसकेपछि वार्ताको लागि हामी तयार छौँ। हामी योभन्दा अगाडि पनि 36 चोटि वार्ता गरिसकेका छौँ भने वार्ताबाट आज पनि हामी इन्कार छैनौँ। नेपाली कांग्रेसया नेता प्रकाशमान सिंहं संविधान कार्यान्वयनया निंतिं आः राष्ट्रिय एकता माःगु खँ तयादीगु दु। बुधबाः येँ ग्वसाःग्वःगु पद्मकन्या उच्च माविया 67क्वःगु वार्षिकोत्सव ज्याझ्वलय् वय्कलं दक्व दल छथें जूगुलिं हे संविधान जारी जूगु धासें संविधानया सफल कार्यान्वयनया निंतिं नं दक्व दलत छथें छपु जुयाः न्ह्याः वनेमाःगु खँय् बः बियादीगु खः। नेपालय् राजनीतिक स्थायित्व बीगु निंतिं नं संविधान कार्यान्वयनया विकल्प मदुगु वय्कःया धापू दु। सिंहं संसदपाखें दक्व ऐन दय्काः स्थानीय निकायया निर्वाचन यासें विकासया लँपुइ न्ह्यज्यायेमाःगु खँय् बः बियादिल। मिलेर चाहिँ जुन संविधान दिनमा हामीले चाहिँ सफलता मिलेको छ, त्यो संविधानलाई अब चाहिँ कार्यान्वयन गरेर नेपालमा राजनीतिक स्थिरता छ भनेर चाहिँ त्यो स्थापित गर्नुको लागि पनि हामीले चाहिँ यो नयाँ संविधानलाई कार्यान्वयन गराउनु चाहिँ पर्ने भएको कारणले गर्दाखेरि सबै दलहरू त्यसमा चाहिँ विशेष ध्यान चाहिँ केन्द्रित हुनुपर्छ भन्ने कुरामा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहन्छु। ज्याझ्वलय् पद्मकन्या उच्च माविया उत्कृष्ट कर्मचारीयात सम्मान याःगु खः। समृद्धि सम्भव दु, सुरुवात थौंनिसें यायेनु धइगु मू नारा ज्वनाः जेठ 30 गते येँ समृद्धिया लँ नांया बृहत् आर्थिक ज्याझ्वः जुइगु जूगु दु। निजी क्षेत्र, सरकार व सहकारी दथुइया सहकार्यलय् उगु ज्याझ्वः जुइगु जूगु खः। ज्याझ्वलय् मुलुकय् छु उद्योग छु अवस्थालय् दु धइगु बारे नापं छु छु थासय् छु किसिमया व्यवसाय कृषि सम्भव दु धइगु बारे नं जानकारी वइगु जूगु खः। अथे हे ज्याझ्वलय् देय् दुने वःपिं सहकारी कर्मी, आर्थिक क्षेत्रलिसे सम्बन्धित सरोकारवालापिं, उद्यमी व्यवसायी नापं नेपाल सरकारया सम्बन्धित व्यक्तिपिं, गभर्नर लगायतलिसे अन्तर्क्रिया तयेगु धकाः बुधबाः येँ ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। पत्रकार सम्मेलनय् नवासें उद्योग वाणिज्य महासंघ कृषि उद्यम केन्द्रया कार्यकारी निर्देशक प्रदीप महर्जन आर्थिक क्षेत्रय् नेपालय् यक्व हे सम्भावना दुगु, तर थुकी कृषि नीति नापं रणनीति हिले माःगु आवश्यकता दुगु जोड बियादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आःतक दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। जनतायात आश्वासन जक बियाः देय् न्ह्याके मफइगु कांग्रेस सभापति देउवाया धारणा। स्वनिगलय् गैर न्यायिक कथं लँ तब्या याःगुपाखें पीडित जूपिन्सं राष्ट्रिय मानव अधिकार आयोगय् उजुरी तल। आया। कपाय् मचाबलय् पोलियो नये मखनाः सी माल धया। आः नं नुगः पासात मुटु ल्वचंकल कि ला म्वाः म्वाकं सी थें जुइ। आः छु याये? छि इलय् झायादीगुलिं यक्व बांलात। धन्दा कयादी म्वाः। तर जिं धाःथें यानादिसँ नि। जिं ला मुटुया चेकअप यानाः ढक्क जुइ म्वाः। छिकपिं नं जुइ मखु ला? जुयादिसँ। मुटु सम्बन्धी दक्व जाँच, नापनापं स्त्री तथा प्रसूति रोग, बाल रोग, हार्ट तथा जोर्नी रोग, नाक कान घाँटी, जेनरल मेडिसिन, ओपिडी सेवा, होल बडी चेकअप प्याकेज लगायत उच्चस्तरीय प्याथोलोजी ल्याब व फार्मेसीया सुविधा दुगु पाटन हार्ट क्लिनिक लगनखेल शाखा, 5537377, 9861193333, 9803366777, टंगल शाखा, 5002525, 9841362189। आः ल्यंदनिगु पूवंक समाचार। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां जनतायात म्वाःगु आश्वासन बियाः देय् न्ह्यज्याके फइ मखु धकाः धयादीगु दु। संखुवासभापाखें व्यवस्थापिका संसदय् प्रतिनिधित्व यानाच्वंम्ह सांसद दीपक खड्का सगरमाथा गइपिनिगु निंतिं ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् संविधान कार्यान्वयन यानाः मुलुकयात विकासया लँय् यंके माःगु त्वःताः प्रधानमन्त्री म्वाःगु म्हगसं क्यना जुयाच्वंगु द्वपं तकं बियादीगु खः। वय्कलं संविधान कार्यान्वयन यानाः स्थानीय, प्रान्तीय व केन्द्रीय निकायया निर्वाचन यायेगु धकाः प्रधानमन्त्री सर्वे हे मयासें रेल चले यायेगु, छेँ छेँ चिकं लःजहाज हयेगु धकाः म्वाःमदुगु खँय् देय् न्ह्याइ मखु धकाः धयादीगु खः। अथे हे देउवां वर्तमान सरकारं जनतायाके काःगु कर व विदेशं वःगु दां भुखाय् पीडितया नामय् गैर सरकारी क्षेत्र मार्फत यंके बियाः दुरुपयोग यायेत्यंगु द्वपं तकं बियादीगु खः। अथे हे कांग्रेस वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल वर्तमान सरकार संविधान कार्यान्वयनयात त्वःताः प्रतिनिधि सभाया चुनाव यायेत्यंगु धयादिसें दुःख प्वंकादीगु खः। वय्कलं नेपाली म्ह्याय्मचा सगरमाथा गयाः विश्व कीर्तिमान तःगु धयादिसें खुसी प्वंकादीगु खः। ज्याझ्वलय् नेपाली कांग्रेसया सभापति देउवा व वरिष्ठ नेता पौडेलं लाक्पा शेर्पा, मिङमा गेलु शेर्पा व मिङमा किपा शेर्पायात हनादीगु खः। स्वनिगःया थीथी थासय् मापदण्ड हे मदय्क लँ विस्तार याःगुपाखें पीडित जूपिन्सं राष्ट्रिय मानव अधिकार आयोगय् उजुरी तःगु दु। उपत्यका सडक विस्तार पीडित संघर्ष समितिपाखें बुधबार राष्ट्रिय मानव अधिकार आयोगया ज्याकुथिइ वनाः उजुरी तःवंगु खः। लँ तःब्याः याःगुपाखें पीडित जूपिं द्वलंद्वःम्हय्सिनं थीथी नारा थ्वय्काः प्रदर्शन यानाः अथे उजुरी तःवंगु खः। गैर न्यायिक सडक विस्तारया ज्या बन्द या, जनताया छेँ थुने दइ मखु धइगु नारा थ्वय्काः नापं ब्यानर व प्लेकार्ड प्रदर्शन यासें द्वलंद्वःम्ह राष्ट्रिय मानव अधिकार आयोगय् वंगु खः। सरकारपाखें छुं नं मापदण्ड हे मदय्कूसे लँ तःब्याः यानाः स्वनिगःया थीथी थाय्‌या नेवाः नापं आदिवासीपिं तःस्वय्क पीडित जूगु धासें थःपिन्त दुगु अधिकार हनन जूगु धासें इमिसं विरोध याःगु खः। थःपिन्त छुं नं पूर्व जानकारी मब्यूसें थःपिनिगु छेँ थुंवंगुलिं संविधानपाखें सुनिश्चित जूगु जनताया मौलिक अधिकार तकं हनन जूगु खँय् इमिसं तःस्वय्क आपत्ति प्वंकूगु खः। दच्छि न्ह्यःनिसें स्वनिगःया थीथी थाय् नागढुङ्गा, कलंकी, कालीमाटी, छैमली, थानकोट, दक्षिणकाली आदि मापदण्ड मदय्क लँ तःब्याः याना हःगु खः। अले डोजर हयाः हे स्थानीय छेँ नापं सम्पत्ति स्यंकेगु याना हःगु खः। थुगु गैर न्यायिक सडक विस्तारया विरोधय् सर्वोच्च अदालतय् मुद्दा तयाः सर्वोच्च अदालतपाखें अन्तिम निर्णय मजूतले छेँ थुनेगु नापं छुं नं कथंया क्षति मयायेत अन्तरिम आदेश ब्यूगु खः। अथे जूसां नं गुलिं गुलिं थासय् धाःसा अझ नं डोजर हयाः छेँ थुनाः सर्वोच्च अदालतया आदेश तकं पालना मयाःगु पीडितपिनिगु धापू दु। जनतायात थुगु मानव अधिकार सुनिश्चित जुइमाःगु खँय् नं संघर्ष समितिं बः ब्यूगु खः। गैर न्यायिक कथं लँ तःब्याः याःगुपाखें पीडित जूपिं सकल स्वनिगःवासीपिं छप्पँ जुयाः न्ह्याः वनेमाःगु खँय् नं संघर्ष समितिं बः ब्यूगु खः। हकलाई तोडेर राज्यले चाहिँ नि एउटा पुलिस प्रशासनको आवाजमा चाहिँ नि पुलिस प्रशासन राखेर चाहिँ नि उसले जुन काम गरिराखेको छ, भाइकाजीलाई चाहिँ नि जुन डन बनाएर राज्यले निकालेको छ, डन त राज्यमा बस्ने साथीहरू, भाइकाजी डन होइन भन्छु म त। ले हामी चाहिँ यहाँ मानव अधिकारको हक माग्न आएको हो, यहाँ हाम्रो निवेदन प्रस्ताव राख्न आएका छौँ। चौरमा फालेको बच्चा, खोलामा फालेको बच्चा सरह भयो। त्यो बच्चा आक्रोशमा आएपछि हतियार उठाउनु पर्ने बाध्य नतुल्याउनुहोस् भनेर सरकारलाई पनि चेतावनी, तपाईँहरूले यो मद्दत गर्नुहुन्छ, हामीलाई आशा छ। होइन भने हामी बन्दुक बम बोक्न चाहिँ तयार हुनुपर्ने बाध्य भइसक्यो यहाँ। विदेशमा लगेर राख्ने पनि हामी तयार छौँ। देश छोड्न पनि हामी तयार हुनुपर्ने स्थिति आयो। त्यहाँ गएर हामीले अदालतलाई पनि भने कि हामी तपाईँहरू गएर फिजिकल्ली त्यहाँ हेर्नुहोस्, आएको होइन। र कानुनै नमानिसकेपछि हामीले के गर्ने भन्दाखेरि हामी त नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल कचापाखें बालश्रम विरुद्ध हरियो झण्डा अभियान व सञ्चार ख्यः विषयया अन्तर्क्रिया ज्याझ्वः बुधबार जूगु दु। ज्याझ्वलय् बालश्रमया नीतिगत विषययात कयाः सिभेन नेपालया कार्यक्रम व्यवस्थापक भरत अधिकारीपाखें थुइकादीगु खः। अथे हे वांगु ध्वाँय् अभियान गुगु कथं सुरु जुल धइगु विषयलय् अन्तर्राष्ट्रिय श्रम संगठनया राष्ट्रिय योजना संयोजक विपना शर्मां न्ववानादीगु खः। यल उपमहानगरपालिकाय् वांगु ध्वाँय् अभियानया कार्यान्वयनया स्थिति बारे उपमहानगरपालिकाया प्रमुख नापं कार्यकारी अधिकृत भरतमणि पाण्डें न्ववानादीगु खः। ज्याझ्वलय् यलय् दुगु बाल वडा सचिवपिं, सामाजिक परिचालकपिं, सञ्चारकर्मी कःमिपिं संरक्षण समिति, मचापुचः, वडा नागरिक मञ्च नापं थीथी संघ संस्थाया प्रतिनिधिपिनिगु उपस्थिति दुगु खः। ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिन्सं न्यनादीगु न्ह्यसःया लिसः बीगु ज्या तकं जूगु दु। अथे हे ज्याझ्वलय् दबू यल कचापाखें बालश्रम विरुद्ध जनचेतना ब्वलंकेगु निंतिं दय्कूगु सार्वजनिक सेवा विज्ञापन तकं सार्वजनिक याःगु खः। त्यसै गरी अर्को एउटा नैतिक दबाब दिने काममा पनि सञ्चारकर्मीको त्यत्तिकै महत्त्वपूर्ण भूमिका रहेको हुन्छ। ती जानकारी हुँदाहुँदै पनि अटेर गर्ने, कानुनलाई पनि मिच्ने प्रविधि हाम्रो अहिले नेपाली समाजमा बढ्दै गइरहेको छ। त्यो प्रविधिलाई निरुत्साहित गर्नको लागि पनि हामी सञ्चारकर्मीको भूमिका हामीले खोजेका छौँ। गुणस्तरीय विदेशी शिक्षा व शैक्षिक संस्थाबारे जानकारी बिया वयाच्वंगु नेपाल शैक्षिक परामर्श संघं वइगु जेठ 28 गते निसें 30 गते तक येँ निन्हु यंकं बृहत् शैक्षिक मेलाया ग्वसाः ग्वइगु जूगु दु। संघं बुधबाः येँ पत्रकार सम्मेलन यासें मेलाया फुक्कं तयारी जुइधुंकूगु जानकारी तकं बियादीगु खः। विश्व ग्लोबल भिलेजया रूपय् परिवर्तन जुयाच्वंगु वर्तमान परिवेशय् नेपाली विद्यार्थी व अभिभावकयात जानकारी बीगु आजु तयाः मेला जुइत्यंगु धकाः ग्वसाः खलःपाखें जानकारी ब्यूगु खः। नेपाल व विदेशया 225 गू शैक्षिक संस्थापिंगु स्टल दइगु मेलाय् भारत, चीन, बंगलादेश, जापान, फ्रान्स, अमेरिका, बेलायत, न्यूजिल्याण्ड, अस्ट्रेलिया, आयरल्याण्ड, नर्वे लगायतया कलेज व विश्वविद्यालयया आधिकारिक प्रतिनिधिपिन्सं ब्वति कायेगु धकाः संघया अध्यक्ष प्रकाश पाण्डें जानकारी बियादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रधानमन्त्री ओली व बेलायतया विदेश मन्त्रालयया सचिव साइमन दथुइ भेटवार्ता, नेपाःया आर्थिक विकासय् बेलायतं ग्वाहालि याइगु सचिवया धापू। सरकारं उपराष्ट्रपति पुनया चीन भ्रमण स्वीकृत। जनतायात आश्वासन जक बियाः देय् न्ह्याके मफइगु कांग्रेस सभापति देउवाया धारणा। स्वनिगलय् गैर न्यायिक कथं लँ तःबिया याःगुपाखें पीडित जूपिन्सं राष्ट्रिय मानव अधिकार आयोगय् उजुरी तल। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।